देवर बबुआ। हाँ भौजी बोल का कहती। एगो सवाल पूछिया ओकर जवाब दे देब। एगो ना तू 100 गो पूछा। अच्छा तो सुना। सुनावा। सुना ये देवारू हो, सुना ये देवारू, सुना ये देवारू हो, सुना ये देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो। सुना ये भौजी हो, सुना ये भौजी, सुना ये भौजी हो, सुना ये भौजी, पूछा जल्दी तू अपन सवाल भौजी, पूछा जल्दी तू अपन सवाल भौजी, पूछा जल्दी तू अपन सवाल भौजी, पूछा जल्दी तू अपन। सुना तो हमार सवाल। सुनावा। का होला देवर औरत के पातर, औरत के पातर हो, औरत के पातर, औरत के पातर हो, औरत के पातर। जाने ला सब देवर के होना तर, का होला मर्दन के मोट देवारू, का होला मर्दन के मोट देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो। ले भौजी सुन। का सुनी हो अब जवाब दो। हाँ सुनावत ले। सुनाबो। आवाज भौजी बायवरत के पातर, औरत के पातर है, औरत के पातर, औरत के पातर है, औरत के पातर। सब कोई जाने ला कोई ना कर, कोई ना आता हो, कोई ना आता, कोई ना आता हो, कोई ना आता रे। अरे मर्दन का होला ही मोट भौजी, मर्दन का होला ही मोट भौजी, तू ले ले बुआ पन जवाब भौजी, तू ले ले बुआ अपन जवाब भौजी, तू ले ले बुआ अपन जवाब भौजी, तू ले ले बुआ अपन। अच्छा पहले का तो बता देल है, दूसर का बतावा। अच्छा भौजी। तब तो जानी तू तेज हवा। अच्छा भौजी दूसर का बता दे तो हमके का देबू। अरे पहले बतावा तो। अपने बहन से शादी कराइबू ना। पहले तू बता दे तो फिर बता दे। ठीक सुना। है पूछा। कावाना चीज औरत हाथ से हिलावे, हाथ से हिला करके उजर निकाले, उजर में होला बड़ा जहन देवारू, उजर में होला बड़ा जहन देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो जवाब देवारू, तनी दे दे बा हमारो। ले भौजी सुन। हाँ सुनाबो।
दहिया में हथवा के डाली हिलावे डाले हिलावे हो डाले हिलावे डाले हिलावे हो डाले हिलावे हिला हिला करके माखन निकाल माखन निकाले हो माखन निकाले माखन निकाले हो माखन निकाले अरे माखन में होला बड़ा जान भौजी माखन में होला बड़ा जान भौजी तू समझाना हमके नादान भौजी तू समझाना हमके नादान भौजी तू समझाना हमके नादान भौजी तू समझाना हमके अच्छा तो हाई दूसर का बता दिला तीसर का तो बतावा था जाने पूछा सुना सुनावा। ऊपरों के लाल देवर निचवो से लाल हो चो से लाल देवर ने चो से लाल हो चो से लाल देवर ने चो से लाल हो देखले में लागेला गजबे कमाल हो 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 रहेला औरत के लाल सुबास रहेला औरत के लाल अखिलेश तनी दे दे बा हमारो जवाब देवारू तने दे दे बा हमरो जवाब देवरो तने दे दे बा हमरो जवाब देवरो तने दे दे बा हमरो ए भौजी का हो अगर ई बता देब तो बियाह करैबी न हाँ एकदम तो ले सुन तो सुनाब ओठवा के लाली बा ऊपर नीचे लाल हो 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 देखले में लागेला भौजी कमाल हो बहुते कमाल हो बहुते कमाल हो बहुते कमाल हो बहुते कमाल हो मंगिया में सेनुर होला लाल भौजी मंगिया में सेनुर होला लाल भौजी तू ले ले बुआ अपन जवाब भौजी तू ले ले बुआ अपन जवाब भौजी तू ले ले बुआ अपन जवाब भौजी तनी दे दे बा हमारो जवाब देवारू नया अपन तू जल्दी जवाब भौजी तनी दे दे बा हमारो जवाब देवारू सुनाया अपन तू जल्दी जवाब भौजी तनी दे दे बा हमारो जवाब देवारू अब तो बियाहवा करा दे रे भौजी चला ठीक बा तोहरे भैया से कह के दिन धरवा दे